जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन हा? त आप मन के आशा देसी जी ब्लॉगर में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो देखो, हमन हा पहुँच चुके हैं अपन गाँव। त मैं अपन ब्लॉग ला जो है स्टार्ट कर चुके हूँ संगवारी हो। तो चलो आप मन के साथ जो है शेयर करता हूँ। तो यहाँ पर देखो संगवारी हो, बेबी के बुआ हा ओकर हाथ में राखी बांधत हे। ते दीदी हरे मोर डेढ़ सास बड़ी वाली, है ना। अउ ये लली दीदी हरे जो कि ओकर बेटी हरे, अउ ये भैया हरे बेबी के फूफा, है ना। त हमर घर पूरा परिवार हमन ह एक साथ इकट्ठा होए हन संगवारी हो। त सबो झन तीनों देरान जेठान एक साथ हवन हमन ह, अउ तीनों भाई हवय, है ना। त चलो आप मन के साथ जो है ब्लॉग आगे शेयर करथों मैं ह। त ये देखो संगवारी हो, यहाँ पास हमन करामाल निकलने से पहली राखी बांधे बर आए रहिसे रोली, चारू अउ खुशी हा। त तीनों झन मन ह राखी बांधिस हे, ओकर बाद फिर हमन ह गाँव के लिए निकले हवन। त देख सकथो संगवारी हो, लइका मन आए हे, तेकर सेती हमन थोड़ा से अउ रुक गे हवन। त थोड़ा से हमन ला लेट हो गिस हे, हमन ह 10 बजे निकले हन अपन गाँव के लिए अउ 11 बजे जो है पहुँच गे हवन। त देखो संगवारी हो, रोली ह कितना अच्छा राखी बांधत हे, छोटे-छोटे गुड़िया मन ह राखी बांधे, कितना सुंदर लगथे। ये देखो, खुशी-खुशी से राखी बांधत हे। ये देखो, आप मन भी देख के खुश हो जाहू, त मोला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। ओकर बाद फिर चारू के बारी आई संगवारी हो। चारू ह छोटे हे, त वो आरती बस करिस हे, अउ ओला राखी बांधे नइ आइस ना संगवारी हो, त इशिता करा बंधवाइस हावय ओहा। देख सकथो संगवारी हो, आप मन ह बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे नहीं, छोटे-छोटे बच्चा मन ला देखबे त। ते लइका मन ह बहुत अच्छा हवय संगवारी हो, हमरे घर रहिथे मन ह, बहुत प्यार करथे नहीं, है नहीं। हमन ह एकर घर में रहिथन ऊपर किराया में। तो चलो फिर आप मन भी इंजॉय करो और मोर कमेंट सेक्शन में जरूर बताओ कि आप मन ला मोर ब्लॉग ह कैसे लगिस हे। त चारू छोटे संगवारी नहीं बांध सके, त इशिता ह ओकर हेल्प करिस हे अउ इशिता ह राखी ला बांधिस हावय। तो चलो फिर बने रहो आप मन ह, ओकर बाद हमन अपन घर के लिए निकलबो संगवारी हो। त यहाँ पास देखो संगवारी हो, हमन ह पहुँच गए हन कोदवा। त यहाँ पास हमन ह बाइक में जो है हवा भरवावत हन, क्योंकि बाइक के पहिया जो है पीछे वाले ह, वो ह पूरा हिलत रहिस हे, हवा कम रहिस तेकर सेती। तो देखो, ये कोदवा के ऑटो सेंटर हरे। यहाँ पास हमन थोड़ा देर रुके हन। बहुत तेज धूप है संगवारी, बहुत गर्मी भी लगत रहिस हवय, लइका मन परेशान करत रहिस हे। काहे नया नया कपड़ा पहिनथे ना संगवारी, गर्मी बहुत लगथे। तो यहाँ पास हवा भरवाए के चक्कर में ना संगवारी हो, बाइक ह एकदम गर्म हो गया हवय। त बेबी बहुत परेशान हो गई रहिस हे, और बैठारे हन तो एकदम ओकर पैर ह जो है गरम के सेती जलत रहिस हवय, त ओह चिड़चिड़ावत रहिस हे। त आप मन ला देखात हव संगवारी हो मैं आगे। ये देखो, नया कपड़ा पहन के मन ह बहुत परेशान हो गया हवय, पानी भी नहीं गिरत तेकर सेती। ये देखो संगवारी हो, बहुत गरम हो गया है बाइक ह, और इशिता बहुत परेशान हो गई रहिस हे, बहुत मुश्किल से बैठारे हन संगवारी हो ओला। तो देखो संगवारी हो, हमन ह एमे रुके हवन सोन नाला में, है ना। थोड़ा सा थक गए हन, बहुत लंबा सफर है। राखी के लिए घर जाथन संगवारी हो करामाल। तो चलो फिर घर में मिलबो। त अपन देख सकथव संगवारी हो, एती बर के कतका सुंदर व्यू हे तेला, है नी? ये देखो, सोन नाला हरे हे, ओकर बाद हमर गांव हे जस्ट लगे हुए हे करामाल ह। तो देखो संगवारी हो, बेबी के बुआ मन ह शाम के समय आइस हवय, अउ हमन ह पहुंच गए हवन 11 बजे, 10 बजे निकले हन सुबह के, अउ 11 बजे पहुंच गए हवन। तो यहाँ पास देखो, रात के राखी बांधत हवय, क्योंकि मुहूर्त ह रहिस हे 9, 9:30 बजे के, है ना, बजे, तेकर सेती बांधत हे। ए देखो, तीनों भाई हरे मन ह, पहली फर्स्ट में बैठे हे बड़े वाले भैया, ओकर बाद मंझले भैया, ओकर बाद एकर पापा हरे, है नहीं। तो देखो, दीदी जो है राखी बांधत हवय, पूरा तैयारी करके रखे रहिस हे, पूरा टेबल सजा के। त ए साल के राखी ह संगवारी हो, रात के ही मुहूर्त रहिस, तेकर सेती रात के बांधिस हवय सब झन। कई झन मन तो पहली से बांध रहे रहिस संगवारी हो, लइका मन ह तो सुबेच कन के बांधे रहिस हवय। देखे होहू आप मन, मैं आप मन के साथ जो है शेयर करे हवं। त आप मन मोला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो, हमर राखी वाले ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हवय, है ना। दीदी हरे संगवारी हो, हमर मन के डेढ़ सास हरे, ये हरे बेबी के बुआ, है नी, जो कि रहिथे मोहलई में, अउ ओकर बेटी भी आए हवय लल्ली ह, जेकर शादी के व्लॉग मैं ह आप मन के साथ शेयर करे हव। अगर आप मन ला देखना होही ना संगवारी हो, तो आप मन देख सकथव। ये है संगवारी हो हमर बड़े वाले भैया, बड़े वाले जेठ जी, ओकर बाद मंझले वाले भैया हैं, ओकर बाद एकर पापा बैठे हैं, है ना। तो चलो फिर आप मन ह एंजॉय करो अउ मोला कमेंट सेक्शन में जरूर बताओ संगवारी हो। तो यहाँ देखो संगवारी हो, दीदी मन के राखी बांधे के बाद लइका मन राखी बांधत हवे, विभा, निक्की अउ लल्ली हा। त लल्ली तो एकर बुआ के बेटी हरे संगवारी हो, अउ विभा, निक्की हमर घर के लइका मन हरे। त विभा हा करत हे डॉक्टरी संगवारी हो, त आप मन ला बता देत हव मैं हा। एमबीबीएस के पढ़ाई करत हे विभा, बड़े वाली हे जो पिंक कलर के सूट पहने हुआ, अउ वो ह छोटी वाली हरे, निक्की हरे, वहू पढ़ाई करत हवे डॉक्टरी के। दोनों बहिनी हे जो है ना, डॉक्टरी के पढ़ाई करत हे। अउ प्रिंसू भैया हरे, छोटे भाई ओकर, त अभी ओकर का हे, स्कूल चलत हवे, है ना, अभी वो हे सातवीं क्लास में। अउ ये हरे हर्षु, अउ ये बेबी हरे, ओमन ला त आप मन ह जानथव। विभा निक्की मन से मिलवा दे हव संगवारी हो आप मन ह, जो कि मोर जेठ जेठानी के लइका मन हरे, है ना। त आप मन मोला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो, हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हवय। तो चलो फिर मैं आप मन के साथ आगे अउ शेयर करता हूँ। चलो, सब कोई एक बार खड़ा हो जाओ। सब कोई। आ जा। नहीं, कितना ना। तो देखो संगवारी हो, सबो झन लइका मन के राखी बांधे के बाद हमन तीनों देरानी जेठानी जो है, तीनों झन जो है भैया राखी बांधत हन, जो कि है लल्ली के पापा, है ना। तो हमन हा जो है भैया ला राखी बांधत हन संगवारी हो, तीनों झन देख सकत हो। ये मंझली वाली दीदी हरे जो हरा साड़ी पहनी है, और नीला साड़ी वाली है बड़ी वाली दीदी हरे, और सबसे छोटी हरव मैं हा, अपन घर में सबसे छोटे बहू हरव संगवारी हो। तो हमन भी राखी बांधत हवन। तो चलो फिर मैं अपन ब्लॉग ला इही में एंड करत हव, अउ आप मन ह जरूर से एंजॉय करे हो संगवारी हो, ऐसे मोला लगथे, है ना। तो एंजॉय करहू ना संगवारी हो, तो मोला कमेंट सेक्शन में जरूर बताहू कि हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हवय। अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। हमर राखी के ब्लॉग जो है संगवारी हो, अतके दूर रहिस हे, क्योंकि सफ़र में जो है ना संगवारी हो, मैं ज़्यादा शेयर नहीं कर पाए हव, घर घर के ही ज़्यादा बनाए हव। त ये देख सकत संगवारी हो, मंझली वाली दीदी हरे, ये बड़ी वाली दीदी हरे, अब छोटे मैं हरव। तो चलो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।